संगी मन ला राम राम, बसंत गुरु जी के। आप हव संगवारी चैनल म। कल मैं जेन संगवारी ल देखत रहें, भारी आग बबूला गा, एकदम आँखी लाल, भुजा अंटियात, अउ गाली गलौज, अउ लाठी चालत, अइसे देखात रहिसे कि दुनिया म एकर ले बलशाली कोनो नहीं। एकदम आय बाय। अब महूँ जात रहेंव गा, तहूँ लाठी पटक पटक के गोठियात हे कि त मैं ओकर लंग कहि पारेंव कि सुन ना बाबू, जेन आदमी मानसिक रूप से, शारीरिक रूप से, आर्थिक रूप से, नैतिक रूप से जतके कमजोर रथे, वो आदमी ओतके ज्यादा आक्रामक रथे। वो दुनिया ला अपन गुस्सा दिखा के, अपन ताव दिखा के ये सोचथे कि मैं सबका डरवा ले हूँ, अब मनवा ले हूँ, ताकि मोर कमजोरी मत दिखाए। हाँ, अब जानत हे कि ओकर भीतरी में कतका कमजोरी हे, कतका अंदर से डरपोक हे, या कतका ओकर शरीर कमजोर हे, कतका ओकर पास कर्जा म लदे हे, कतका ओकर दर्जे नहीं हे, त ओकर अंदर म औकाते नहीं हे, अंदर म निमगा भोंग मार दे हे, अंदर से खोखला हे। अब बाजत हे एकदम टनाटन, देखथस नहीं गा मांदर ह, मांदर के ढम ढम बास कइसे बाजथे, मृदंग कइसे बाजथे, काहे? हाँ, अंदर से निमगा पोल पोल रथे, पोल रथे, कुछ रहिबे नहीं करे, त पड़थे दुनों कति ले दमादम, दम आवाज निकलथे। हम सोचथन बाजा बढ़िया बाजत हे, त जइसे बाजा बाजथे संगी, अंदर ह काहे के निमगा पोल रथे, वइसने जेन आदमी के अंदर म पोल भर रथे, कमजोरी रथे, ठोस रहिबे नहीं करे, निमगा पोच रथे, ओ आदमी ह ना बात बात म भारी गुस्सा जाथे गा, एकदम आँखी कान ला तरेर देथे, एकदम जइसे आग बबूला हो जाथे। काहे? ओकर ओतके तो औकात हे, गुस्सा करके दुनिया ल बताना चाहथे। महात्मा गांधी का एक दिन पूछत हे अंग्रेज एक झन, बड़ा भारी हे, बड़े अफसर अंग्रेज, अउ बंदूक ताने डरवात रहिस सब ला गा, जालियांवाला बाग म जेन हत्याकांड कर दे रहिस हे, वो डायर ह। कहिस, मैं अतका हत्या करने वाला व्यक्ति डरत नहीं हच, कहत हे वो बापू ला। तो अब भाई मोहनदास करमचंद गांधी कहिस कि तोला डरही कोन? डरपोकना आदमी डरही, मोर सही बहादुर आदमी नहीं डरे। हाँ, अउ तैं डरपोक आदमी अच, जे नान नान बच्चा निहत्था मन बर जेन तैं गोली चलात हच, सबका यहाँ बैठे मीटिंग करत तेला तैं पाछू कति ले घेर के मार दे। ये कायर, कमजोर अउ डरपोक अउ हारे हुए आदमी के निशानी हे। हाँ, वो आदमी आग बबूला होगे गा, कहिस, हाँ, कि देख, ये हे, कइसे करत हे, कहिस, ये हे, अरे, जे शरीर के ताकत, का ताकत होथे बाबू, कहिस। हाँ, असली ताकत तो वाणी के होथे, असली ताकत तो तपस्या के होथे, असली ताकत तो मन के अंदर होथे। ये जेन मोर शरीर का देखत हस ना, पातर दुबर, अउ एक ठो कपड़ा पहिने हे लंगोटी कस, बाबू, तैं अभी ये, एकर ते ताकत नहीं समझे हस, कहिस। एक आखर मैं कहूँ बोल दंव लइकन ला, नौजवान संगी ला, कि ए डायर का देखा तो टायर पंचर करा के, त तैं खोजे बर तरस जाहे अंग्रेज मन। न अतका कन तो छोटे छोटे, छोटे छोटे धनिया बोहे के तोर रुआ रुआ तक ल उखाड़ के ले जाहे मोर भारत देश के नौजवान संगी मन। त हमन साहसी हन, हिम्मती हन, तेकर सेती तोर मुंह नहीं लगत हन, कहिस। ए कमजोर आदमी, हथियार उठाना तो कमजोर आदमी के निशानी हे, मारपीट करना कमजोर आदमी के निशानी हे, ताकत से तैं डरवाना चाहत हस, मैं डरने वाला नहीं हूँ। महात्मा गांधी के ये वचन सुन के ओ लंग के जतका अंग्रेज रहे, सबके पसीना चुचुआ लागिस गा। कहिस, ये आदमी अकेला दिखत रहिसे, डेढ़ पसली के आदमी हे, अउ हमन कहत रहेन डेरा जाही, ये तो भारी बात कर दिस। त ओकर नमूना देखे ल कहिस, मैं एक मुट्ठी नमक लाए जात हंव समुद्र किनारे, मैं कानून तोड़िहंव आज, अब मैं ये मोर नमक ला, नमक सत्याग्रह करने वाला हूँ मैं। अब उमड़ गे गा जन सैलाब गा, अरे समुद्र जैसे उमड़ गे जन सैलाब। अंग्रेज मन देखिस तो भीतरी थर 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 कांपे लागे, दादा कहिस, अतका बलशाली हे तो। एक आखर म, एक जबान म जनता अपन सर्वस्व न्यौछावर कर दिहिस। एला बलशाली कहे जाथे संगी। राम ना बहुत शांत रहे, बहुत धीर रहे, बहुत गंभीर रहे। काहे? अरे अतुलित बल गा, हनुमान जी के देखते नहीं गा, त कतका शांत बैठे, कतका धीरज से, कतका ऐसे लगत रहिसे कि हनुमान ला कुछ ताकते नहीं हुआ है, लेकिन लांघ दिहिस समुद्र ला, उठा दिहिस पहाड़ ला। हाँ, त पहाड़ उखाड़ने वाला आदमी मन ना हनुमान जी से धीर, गंभीर, शांत, भक्त, सुंदर चिंतन, सुंदर मनन, ये करथे गा। अउ जतका ना खरदूषण रहे, आग बबूला होत रथे, एकदम इंद्रजीत बरोबर गा। देखत रहे नहीं मेघनाथ ला, ताकतवर हो, ताकतवर हो के एकदम गुस्सा के चला दिस शक्ति बाण, गए खतम कर दिस ना अपन जीवन के अंतिम बाण ला लक्ष्मण ऊपर। अउ लक्ष्मण तो जी गे, काहे? अउ ओकर संगी हनुमान रहिसे गा, धीर वीर गंभीर, बलशाली, मन के बलशाली, तन के बलशाली, सेवा के बलशाली, भक्ति के बलशाली, सब प्रकार के बल ओकर लंग, सब प्रकार के बल। तो वइसना व्यक्ति तो मौत के मुंह से ले आहे गा अपन जेका चाहे तेला गा। अउ जेन गुस्सा करत रहिसे एकदम आंखी लाल लाल गुड़े गुड़े के तेकर सत्यानाश हो गइस। तो संगवारी हो, बात बात म कहो तुमन गुस्सा करत हो, तो देख लेव तुमन भीतर म कतका कमजोर हो। हाँ, मैं नानकन म ना भारी गुस्सेलहा रहेंव। अरे अभी तक के भारी गुस्सा कर देथंव, मतलब का हे? अंदर के मैं हार जाथंव ना, तो गुस्सा आ जाथे। अउ जीतने वाला व्यक्ति गुस्सा भी नहीं करे। हाँ, तो जेन भी आक्रामक व्यक्ति होथे, चाहे बोली से आक्रमण करे, हाथ से आक्रमण करे, गाली गलौज करे, आप समझ जावा कि बड़ डरपोक अउ अंदर से कमजोर आदमी हे। ये अपन बात ला मनवाए बर ये रास्ता ला तैयार करे हे, आक्रामक करत हे, आक्रमण करत हे, ताकि आदमी मोला बलशाली समझे के, है ना? तो कायर कमजोर तुम ला नहीं होना हे, पर कायर कमजोर व्यक्ति ज्यादा आक्रामक होथे, बात बात म आक्रमण करथे, बात बात म गाली गलौज करथे, बात बात म लाठी दिखा लागथे, बात बात म यहाँ अपन एक भांजे लागथे, बात बात म अपन अहंकार के प्रदर्शन करथे, बात बात म ओकर ईगो हर्ट जाथे। अरे नान नान बात म वो गुस्सा हो जाथे गा। तो संगी संगवारी हो, तुमन भीतर से गुस्सा होवा, तो अपन आप का मजबूत करा, धीरज धरा, अंदर ला ताकतवर बनाओ, मन का ताकतवर बनाओ, अपन एक एक शरीर के ताकतवर बनाओ, अपन सोच विचार ला ताकतवर बनाओ, अपन जिंदगी ला ताकतवर बनाओ, अपन धन दौलत ला ताकतवर बनाओ। जब अपन समृद्धशाली बनिहा संगवारी हो, मन से, विचार से, सोच से, ज्ञान से, धन से, त ऐसा छोटे छोटे बात म फिर गुस्सा नहीं आए। काहे? तुमका तो पता रही ना, अरे तो बहुत छोटे मामले बात हे, गुस्सा करत हे कहिके। तो अपन घर परिवार, अपन जिंदगी ला ताकतवर अउ समृद्धशाली बनावा संगी, बात बात म आक्रमणकारी मत बना। तो गुरु जी के इजाजत चाहत हों, तब नमस्कार, धन्यवाद।